सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। मां मुंडेश्वरी, बोधगया, सुल्तानगंज आउ मंदार बनत विश्वस्तरीय पर्यटन स्थल। संसद भवन में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी से भेंट कैलन बिहार के पूर्व मुख्यमंत्री नीतीश कुमार। महाराष्ट्र के डिप्टी सीएम सुनेत्रा पवार के गूंगी गुड़िया कहे पर राजनीति गरम हो गई। पटना दियारा लेल फ्री स्टीमर सेवा शुरू कैल गेल हे। केजरीवाल के पार्टी ई-20 पेट्रोल के लेके विरोध जता रहल हे। हीरोइन त्रिशा पर आपत्तिजनक टिप्पणी करे पर उदयनिधि स्टालिन के गिरफ्तार कैल गेल, बाद में उनकरा छोड़ देवल गेल। अररिया में चचरी पुल बहल, जेकरा से दर्जनों गांव के संपर्क टूट गेल। हवा के दबाव कम होवे के चलते एयर इंडिया के जहाज 300 फीट नीचे आ गेल। बाल बाल बच गेलन 134 यात्री। बिहार के पूर्व राज्यपाल डीवाई पाटिल के मुंबई में हो गेल निधन। यमन तट पर डूबल भारतीय जहाज, जहाज पर सवार 13 भारतीय के बचा लेवल गेल। दक्षिण कोरिया के तापमान 42.5 डिग्री तक पहुंचे से वहां 16 आदमी के है मौत के खबर। ईरानी विदेश मंत्री अब्बास अराघची के हटावल जा सके है। ईरान कहलक कि वो युद्ध न चाहे है, बाकी युद्ध होल तो ओकर मुंह तोड़ जवाब दे। आईआईएम बोधगया फ्लाई ओवर भी कुरियर कर्मी से 2.5 लाख रुपया के हो गए लूट। गया जी नगर निगम में हड़ताल कर्मी सभे फूकलन मंत्री जी के पुतला। जन सुराज कार्यकर्ता गया जी में निकालन विजय जुलूस। गया जी करबला में उमड़ल अकीदतमंद सभे के सैलाब। और अब कुछ खेल के समाचार। राष्ट्रमंडल पदक विजेता सभे देश लौट अलन। अब सभे लोग एशियाड के तैयारी में जुट गेलन। यूएई में खेलल जा सका है महिला एशियाई क्रिकेट कप। पाकिस्तान के मुक्केबाज कुदरतुल्ला होटल से बिना बतौले चंपत हो गए, खेल के कैलक शर्मसार। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दे रहा है कि आज देश के साथ बिहार के कैकन जगह पर भारी बारिश हो सका है। चल चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।